ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਇੱਕ ਮੁੱਲਚਾ ਲੈਣ ਦੇ ਅਸੀਂ ਮੌਜੂਦ ਆ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਚੋਣਾਂ ਦੀ ਯਾਤਰਾ ਅਖੀਰਲੇ ਪੜਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਵੱਡੇ ਲੀਡਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਪਰ ਜਿਹੜੀ ਪੇਟ ਦੀ ਭੁੱਖ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਵੀ ਮਟਾਉਣ ਦੇ ਲਈ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਵਧੀਆ ਪਕਵਾਨ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਲੈ ਰਹੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਲਤਫਾਟਾ ਰਹੇ ਨੇ ਤਾਂ ਸ਼ਸ਼ੀ ਜ਼ਰੂਰ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਵੱਡਾ ਨਾਮ ਫਾਰਮਰ ਮੈਂਬਰ ਆਫ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਔਰ ਜੁਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਦਿੱਤੀ ਤਾਂ ਸ਼ਸ਼ੀ ਜੀ ਅੱਜ ਖਾਣੇ ਦੀ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬੀ ਸਮਝ ਤੇ ਥੋੜੀ ਬਹੁਤ थोड़ी बहुत तो थो समझ रहे ख्याल में समझ लिया तो, <laughs> तो सबसे पहले किसने का लगा कुलचे और चने आप खा रहे अमृतसर का स्पेशल इसको कुलचा लैंड कुलचा लैंड का है, का है तो बेस्ट है तो क्या कहना चाहते हैं देखिए मैं ही कहा था हमारी टीम को कि अमृतसर से निकल जाने के पहले बड़ी जरूरी है मुझे कि कुलचा खा के जाए ही कुलचा तो लोग कि बेहतर जगह यही है माये है बहुत अच्छा बहुत अच्छा खा रहा हूँ ज्यादा, ज्यादा समय तो शशि जी आपको दिल्ली में रहना पड़ता है ठीक है यू में भी आप रहे साउथ में आप केरला से चुनाव लड़ते हैं लेकिन ज्यादा समय दिल्ली में क्योंकि पार्टी की सभी पॉलिसीज में आप रह, बड़ी मीटिंग में रहते हैं तो खाने में कैसा रहता है पंजाबी खाना यूज दिल्ली में यूज करते हो क्या कर सभी इंडिया का खाना खाते हो पूरे सारे इंडिया के वेजिटेरियन खाना मैं खाता हूँ जी जी पंजाबी खाना पसंद है खाना पसंद है दक्षिण भारत के अलग अलग मशीन होते हैं क्योंकि तेलुगु खाना और तमिल खाना अलग अलग है उड़पी खाना बंगाल का गुजरात का तो सब कुछ खाता हूँ ज्यादा खाता हूँ पंजाबी में क्या क्या पंजाबी खाने में अगर सरसों का साग मक्की की रोटी खाते हैं सर्दियों में सरसों के साथ बिल्कुल खाना ही पड़ता है जी जो कुलचा चना कुलचे चने हैं इसका नंबर कितने दिनों के बाद आ जाता है स्पेशल तो अमृतसर का तो पानी ही लग गया देखिए मेरे ख्याल में कुलचा तो बहुत अच्छा है लेकिन हमारे मन तो ज़्यादा खाने पे नहीं होते सिर्फ इस बार निकलते वक्त हमने सोचा कि कुलचे खाना चाहिए नहीं तो खाने के लिए ज़्यादा वक्त नहीं है हम देश के भविष्य के बारे में काम कर रहे हैं भाई उसके बारे में सोच रहे हैं अच्छा जी खाने की बात करते हैं जिस तरह आपकी तो बहुत भागदौड़ रहती है पूरे इंडिया में जाना जिस तरह तो खाना मैनेज हो जाता है उसके भागते भागते गाड़ी में खा लिया कुछ फ्लाइट में खा लिया किस तरह रहता है देखिए जब हम प्रचार करते हैं कभी कभी बहुत लेट हो जाता है मुझे बहुत लेट खाना भी पसंद नहीं है तो कभी डिनर ही डिनर ही छोड़ देता है कई बार तो सारा लिक्विड पे ही रहता है कई बार तो। <coughs> सही है।, है और कभी ग्यारह बारह बजे के बाद हमारे होटल या सोने की जगह पहुंच जाते हैं तो उस वक्त मुझे खाना पसंद नहीं तो छोड़ देता हूँ छोड़ देते हैं तो फिर शरीर जो हेल्थ है फिट रहता है किस तरह मैनेज करते हो फिर फिट तो नहीं हूँ क्योंकि व्यायाम के लिए भी समय नहीं है तो आप जब आप दौड़ते नहीं है तो फिट कैसे रहूँगा और मेरे ख्याल में सब लोग तो देख चुके हैं कि मेरा रूप तो बिल्कुल ज़रा बदल गया है कुछ सालों में तोड़ा तोड़ा तोड़ा। हाँ, तो इसलिए क्योंकि तो पेट ही बढ़ते जा रहे हैं बाकी सब तो कुछ और मेरे ख्याल में ये सब खाना नहीं है कि खाना ज़्यादा नहीं खाता जी। शायद भाजपा के भाषण सुन के जरा गैस वगैरह ज्यादा बढ़ गया है अच्छा जी जी मेरा आखिरी सवाल है जी आपने पंजाब में देखा तो गर्मी बहुत है इस समय आपने देखा ना तो इसके ऊपर कोई टिप्पणी करना चाहते हैं कि मैं पॉलिटिकल बात नहीं करना चाहता लेकिन जिस तरह क्लाइमेट चेंज हो रहा है क्लाइमेट चेंज बहुत बहुत महत्वपूर्ण विषय है और हमारे देश में एक क्लियर स्पष्ट हो गया है कि आजकल हमारे सब कुछ प्रडिक्शन करना बहुत मुश्किल है बारिश कब होगी कहाँ होगी गर्मी कैसे बढ़ेंगे कहाँ बढ़ेंगे सब कुछ स्पष्ट नहीं है आजकल ये क्लाइमेट चेंज के कारण बहुत सारे बदलाव हो रहे हैं तो मेरे ख्याल में ये पहली बात है कि बहुत गंभीर से देखना चाहिए कि भारत क्या कर सके क्लाइमेट चेंज को अफेक्ट करने के लिए लेकिन दूसरी बात यह भी है कि इस वक्त चुनाव करना भी बहुत अच्छा नहीं है मैं तो ये चौथी बार में प्रचार कर रहा हूँ मेरे लिए और मेरे पार्टी के लिए और ज्यादा से तो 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 मैं कहूँगा कि मार्च अप्रैल मई महीने अच्छा नहीं है क्योंकि बहुत बहुत गर्म है जे जून शुरुआत तक बहुत गर्म रहता है आपको शायद याद रहेंगे कि 2004 वाजपेयी साहब के ज़माने के पहले हमारे चुनाव नवंबर दिसंबर में होते थे हर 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 चुनाव देखिए आप नवंबर दिसंबर में ज्यादा होते थे लेकिन क्या हो गया कि वाजपेयी साहब ने तय किया कि छः महीने एडवांस करने से उनकी पार्टी के लाभ मिलेगा तो इसलिए 2004 हजार के चुनाव को छः महीने एडवांस किया और इसलिए ये गर्मी का सीजन में आ गया वो हारा ना उनको लाभ हुआ ना आने वाले चुनाव में हमें कुछ बेनिफिट भी मिलेगी खाना बना लेते खुद आप जी जो गाना पसंद करते हैं उसका मतलब नहीं है कि वो गा सके यही बात है मेरी भी आता हूँ लेकिन दूसरों को अपना काम करने दीजिए अच्छा जब कहीं रेस्टोरेंट में जाते हो या जब ऑप्शन रहती है तो पंजाबी खाना फर्स्ट ऑप्शन रहती है या कौन सा ऑप्शन रहती है हाँ जी पंजाबी और मुगलाई दोनों काफी पंजाबी और मुगलाई तंदूरी आलू कुलचा अभी आप आलू की चीज़ें बहुत पसंद है ਸੁਮਿਤ ਪਾਲਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨੇ ਸਰ ਛੋਟੀ ਜੀ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਆਗੂ ਨੇ ਚੋਣ ਲੜੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਤੋਂ ਤਾਂ ਸਰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਸ਼ਸ਼ੀ ਜੀ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਕੀ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀਗੀ ਕੁਲਚਾ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਡਾਕਟਰ ਸ਼ਸ਼ੀ ਜਰੂਰ ਜੀ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬ ਆਏ ਸੀ ਓਜਲਾ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੈਂਪੇਨ ਵਾਸਤੇ ਪਹਿਲਾਂ ਚੰਨੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੈਂਪੇਨ ਵਾਸਤੇ ਜਲੰਧਰ ਆਏ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬੜੀ ਇੱਛਾ ਸੀ ਕਹਿੰਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਆਇਆ ਤਾਂ ਕੁਲਚਾ ਖਾ ਕੇ ਜਾਣਾ ਓਕੇ ਤੇ ਫਿਰ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਸੀ ਫਿਰ ਪੰਜਾਬ ਲੈ ਕੁਲਚਾ ਲੈਣ ਆ ਗਏ ਆ ਤੇ ਮੈਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦਾ ਪੇਤੀਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਆ ਤੇ ਕੁਲਚੇ ਖਾਣ ਆ ਗਏ ਤੇ ਇੰਨਾ ਆਨੰਦ ਆਇਆ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ bari bari ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਕੁਲਚਾ ਖਾਣੀ ਆਇਆ ਕਰਨਗੇ ਸਮਿਤ ਪਾਲ ਜੀ ਤੱਕ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਰਹਿੰਦੇ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਤੋਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਵਾਕਿਬ ਨੇ ਤਾਂ ਸ਼ਸ਼ੀਤ ਤਰੂਰ ਜੀ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਮਾਂ ਦਿੱਤਾ ਖਾਂਦੇ-ਖਾਂਦੇ ਅਸੀਂ ਰਿਕਵੈਸਟ ਕੀਤੀ ਸੀ ਔਰ ਦੱਸ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਕਿ ਅਸੀਂ ਵੀ ਇੱਥੇ ਕੁਲਚਾ ਖਾਣ ਹੀ ਆਏ ਸੀ ਮੈਂ ਤੇ ਮੁਕੇਸ਼ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸ਼ਸ਼ੀਤ ਤਰੂਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਇੱਥੇ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਸੀ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਦੋ ਟਾਈਮ ਦੋ ਮਿੰਟ ਦਿੱਤੇ ਨੇ ਸਰ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਥੈਂਕ ਯੂ ਥੈਂਕ ਯੂ ਸੁਮਿਤ ਜੀ ਤਾਂ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਦੈਨਿਕ ਸਵੇਰਾ ਔਰ ਇਹ ਇੱਕ ਚੁਣਾਵੀ ਯਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਟਾਈਮ ਕੱਢਿਆ ਸੀ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਫ੍ਰੀ ਲੰਮਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਇਹ ਰਿਪੋਰਟ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਤਰੂਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗੇ ਕਿ ਕੈਮਰਾ ਪਰਸਨ ਮੁਕੇਸ਼ਪਾਲ ਦੇ ਨਾਲ ਗਗਨਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਡੇਨਿਕ ਸਵੇਰਾ ਟੀਵੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇਸ਼ ਦੁਨੀਆ ਕੀ ਹਰ ਖਬਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਦੇਖਣੇ ਕੇ ਲਈ ਫੋਲੋ ਕਰੇ ਡੇਨਿਕ ਸਵੇਰਾ ਟੀਵੀ YouTube Facebook Instagram X ਔਰ WhatsApp ਚੈਨਲ ਪਰ